Koborek मनशाची सांगोंक उमेद भोगता तुमच्या फुडें येवून क्लासींत आसतना कविता बरोवन बुकान दवरिल्ली पळोवन टिचर्स रोजाप जायी ताची साडवायेच्यो कविता पळोवन तुमकां दितात सांगोन त्यो कवितांक लागोन नांव जोडलां ताणें फामाद जावून 96 कॅसेट्यो काडल्यो आमचे मोने हाडल्यो वावराचेर घालूंक जायना विसर साबार कांतारां घाल्लीं ह्या गोड गोड पांगोळ्ळीं तुज्या गोडपांक कितें जायना सोर तो बरी कांतारां बरयता आपली तकली सोरयता तकलेचेर घेवन बोर तोच तो एडविन डी कॉस्टा संवसार